না গাঁও মে কি বগা দানি কমি হয়ে গেলি কাউ হারিয়া না মিলতে যে এরকম না পেলে তো সচ্ছে বে মানে কোনো কাম বি করে না পারো না আজ হান্দার বা ফুজুরি হার হাতে ভেজালে কাপ হবে নাই মিলতে কাউ হাড়ি নাই পেলে নাকি খাইলে কাহা হাড়িয়া ওই বলে হয় নাকি চ আজ খাব জলকে ফোন লাগা হ্যালো কাই এ শুন না আজ খাইক লাগিন বহুত দিন সে খাইক নাই পাই আবে আর শুন শুন ফিটিং তিন আলি সে চানালেন বেও বইলার ভি নাই মিলে আজকাল বহুত দাম হয়ে গেলে ঠিক আছে জুয়েলকে আরেকবার ফোন লাগা ভাল না লাগতো না ওই দাও থেকে জানি ও আওয়াজ ও আলে হ্যাঁ হ্যাঁ হ্যালো চানা আনলে নাই হ্যাঁ আনল কাঁ পঠলে ভালো নদী কিনারে যাবো কি জানি হয় না কেউ না দেখবেন না মই মাঝে পঠাম তাই মাকান তোকে বিয়ে লেগে যাবো নাকি উকু লেগে গেলে ভালোই হতে তিনজনে মজা না লেগে চারজনে ভালোই হতে ঠিক আছে হয় চল কে সবে না ওঠে না বাইক মা দাদা মাকান্ত কাহা গেলে মাকান্ত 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 চাবিটা কে মুসরি পরে হয় নাকি দেখতো হ্যাঁ হ্যাঁ জলদি হব ফোন তো কাট না আজ খাই পাই খাওয়া খা
मोबाइल से सब कर दे राख बिकी जोले खाक पा दा मखन देख कर तो मेरा गांव का चक्कर अगला दिन पर दिन खराब होते जाते हैं ने। हाँ तो का बोलबे बोले से तो हमने के ब्याह पे रकम है ना। ये तो देख ना यहाँ ही बोटले हैं इसो के कौन यहाँ बोले से तो कौन खावल में आए ना सब और हमने के दम देवे उल्टाई के यहाँ से ना बोले ठीक है यहाँ इसो कर तो बहुत भविष्य है ने एखने से इतना पिए ना एखन भविष्य में सब की करबे। हाँ এখন এসবকে বল দিলছো বেয়াই হই চল চল যাবই এসব এখন পিওল আহেন। হ্যাঁ চল যাবই গাও বিকি কেপি না ধরলে সিগারেট দেন না আর সিগারেট বিকা হয় ফ্লেক তোকে তখনই ধর বল না নাই দিলে দোকান সে না ধরলে তে কি খা মানে কি খাবা না তো বোতলটা ফেক না ও বোতলটা নাই দে मुझको पीना है पीने दो मुझको पीना है पीने दो मुझको जीना है जीने दो तुम अमीर हो खुश नसीब हो मैं गरीब हूँ बद नसीब हूँ दिला मिला दिला मिला दिला हाँ मगर तो अब मगर तो नहीं आएगा जब बोलते आलू
कहाँ जा रही इतना रात आले सला बिकी दर्शन गए रे के हो बिगड़ जाते घर से बिकी दर्शन गए नहीं देबो दर्शन घरे जेले तो आरो खराब हो जाबे ओले घरे ले के नहीं देबो कल भाईटी के आर उलियन के लेके जाएंगे लगे दाम पूरा है क्या ले गए वो लोग दाम लगी खाई तो लगी खाई तो लगी भाल तो नहीं लगा था भाल तो नहीं लगा ठीक है इधर भी जाते जाते कोनी पैसा कमती है मुझे अरे ला लोकल ना लगी इतना तो कमती कर बनी चल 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 चखना तो नहीं आन ली कस्टमर लगे बुझला तो लियाम रकम ही लागो थे ओ लियाम दा रत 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 सबके समझाते हैं भल होते महादेव भाई के लेके देखना वो दिन कहाँ जे ले गिर खियाते पियाते कि जाने न घरे गिरते मारते हैं ठीक है निश्चय बुझाबो सबके कहाँ मिली उस सबके तो प्राय भाटी लाली मेरे मिले ला तो एखन तो इधर पेपर गुड़ी लाली आहन की माने पेपर गुड़ी लाले तो जरूर सबके मिली हां जरूर मिली ठीक है
যাবই হলে আর সবকে পাবো হলে বুঝাই দেবো হ্যাঁ যত বেহালে পেপার গুড়ি যাই কোন দেখবই আরে ভাই তনি কথা ভবিষ্যৎ হয় এতনা খাওলা যে যদি তহনি বুঝ পালা হলে তো তহনিকে রাস্তির ভালো আছে আর যদি বুঝ নাই পাহা হলে তো তহনিকে রাস্তির খারাপ হবে हमरा बेटी प्रदर्शन यूट्यूब द्वारा हमरे अवेयरनेस वीडियो लेकुन आही नव प्रजन्म के विषय से लेकुन जेहेतु नव प्रजन्म के लड़ा गिला दिनों दिन खराब होते जाते हैं निशापान में डूबते जाते हैं हमने इस वीडियो के माध्यम के द्वारा उमन के बताग्रहण की जाती जे निशापान व्यवहार नहीं करो भले रहो और निज भविष्य के बनाओ যদি নিশাপান ব্যবহার করে না হলে উমানকে ভবিষ্যৎ খারাপ হয়ে যাচ্ছে চলা বহু দূর আকারিতে চলা গেলে নাই পারবেন সে গতিতে বাতাগ্রাম খোঁজতি যে নিশাপান ব্যবহার নাই করব আর বাকি মই বিটি প্রদর্শন অনার মই সময় দিয়ে লাগাতাম ও বাকি আমাদের বিচ মে বাত রাখি তো বাকি কা বলো নিজরা সম্মান দেখলেন নিজরা যদি ভাল লাগলে লাইক করবা চ্যানেলটাকে সাবস্ক্রাইব করবা
बेल ना कि जो नोटिफिकेशन आइकॉन है उसे भी दबा देव ताकि आने वाले समय में हम जी भी वीडियो बनाब तो मान आगे पाबा और शेयर करवा वीडियो देखिए इतनी बोलती मैं खत्म करवा।